तेइबेयन का प्रोग्राम पेश होवे हैगा और सूरीनाम के हमार जितना जनता लोगन है, सब कोई के भर भर के प्यार देवल जा है। और आज एक बार फिर समय होई गे बा जनता दैनिक समाचार पुकारे खरतिन। आज हैगा Woensdag, बुध है, और ये भी 16 अप्रैल के लिए रेडियो त्रिशूल से हम दैनिक समाचार आप लोग के खरतिन पुकारबे। लेकिन उससे पहले हमार जितना सूरीनाम के जनता हैगा, आगे में सूरीनाम के बहरे www.radiotrishul.com online ना, फेसबुक से, यूट्यूब से आप लोगन इतना प्यार देवे है ना, बहुत व्यूअर्स हैं। और तेइबेयन के ऐप अगर आप डाउनलोड कर ले बाटे अपने टेलीफोन पे Google play store से, याद रहे, तो ये प्रोग्राम तरवा भी आई। जितना हमार बड़की माई, चच्ची, फुआ, दीदा ना, हाँ, दीदिया लोगन, भैया लोगन, चच्चा, सब कोई सुनियो। और टेलीविजन कनाल 20.6 पर भी सबके, आपको भी अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातु। नमस्ते, सबके राम राम, goedemiddag और goedenavond ना। और इंशाअल्लाह यही उम्मीद में हम अइली बाटी कि आप लोगन मोई से होइयो जा। प्यारे भाइयों, आपके घरे कोनो फरियारी बा, हम लोग बधाई देइला ओके, मुबारकबाद पेश करीला। खुशी की बात भइल हैगा, बड़ी विशाल बात है, खुशी मनाना चाहिएगा। बीमार बाटो, घरे लाचारी होइगे, पीरा है कहीं, सर्दी वगैरह है, या तो ziekenhuis में बाटो बीमारी से, दुआ है यार, प्रार्थना है आपके लिए कि आप तंदुरुस्ती को प्राप्त करें। प्यारे भाइयों, कोनो आपके परिवार में गुजर गए तो हम लोग आपके दुख में शामिल बाटी। अगर आप सफर करके सूरीनाम में आइलो है तो आपके स्वागत है, welcome है। जा रहे हो, सफर करेंगे तो आपके सफर में आसानी हो जाए। हमारे जनता, अब हम चलेंगे ना, और ब्रॉन स्टार न्यूज़ रही शुरू शुरू में, और पहला आइटम होता है weerbericht। मौसम के बारे में आज हम एक बार फिर आपसे बतावे। और देखो weerbericht, पनिया आज हिलैले बा। सूरीनाम के जनता, मौसम के बारे में सब लिखिस हैगा। Natte woensdag met buien en onweer। सही लिखल बा, पानी खाली आवत है ना। तो प्यारे भाइयों, देखो, यहाँ पर हम आपको weer के बारे में बता देई तनी। और weerbericht आज बोलता है कि woensdag के पानी गिरीगा, संझक भी पानी, हवा कमजोरी से बहीगा और regen आज है 90 procent। Dus आप लोग की बात को जाने रहियो, रात के भी पानी। Dus dan weet u dat। आप लोगन ए पर जरूर से गौर करे। देश के जनता लोगन, आगे हम बढ़ीला। ब्रॉन स्टार न्यूज़ अबे तलेक हैगा और यहाँ पे लिखल बड़ी दुख वाला खबर है। Ambassadeur Ryan Nannen is niet meer। बहुत दुख की बात जनता, बुरा खबर। रायन नन्नन 44 jaar के रहा और सूरीनाम के अम्बासाडर रहा फ्रांकराइक पेरिस में। ई नौजवान गुजर गे बा। अब्बे ना पता है और आगे ना, लेकिन सुनने में आइस हैगा कि इनको मरा हुआ बिस्तर में पाया गया। Hij is in bed dood aangetroffen. और onderwijs के minister Henry ओरी स्टार न्यूज से ई बात बताइस। बहुत दुख की बात है। 44 jaar के उमर में ई नौजवान बेचारा गुजर गे बा। और रायन नन्नन के photo star news पे हैगा president के साथ में और अरुण जदुनाथ मिसिर। या बहुत अफसोस है ई खबर को पढ़ करके प्यारे भाइयों, और हमारे देश के जनता, बहुत दुख की बात हैगा कि एक पढ़ा लिखा ना professor, doctor, ingenieur Nannan, een kundige Surinamer। अफसोस की बात है। हमारे सूरीनाम के जनता लोगन, हम और आगे आपको लेकर के बढ़ीला और कभी कभी हम लोग एगो खबर सुनीला तो दिल मानने को तैयार नहीं होता। परिवार नन्नन को और जो भी रायन नन्नन से जुड़ा हुआ था, ओके हम लोग दुख में शामिल बाटी। और TIBN directie condoleer करे है। प्यारे जनता, और आगे बढ़ूंगा और voortvluchtige roofverdachte gearresteerd door RBT Midden, dat is geweldig। बहुत विशाल बात लिखल बा। एगो verdachte CM ये गिरफ्तार हुआ है। Politie RBT एके उठाइस है और देइस है संत बोमा के सिपाही को। CM के ऊपर इल्जाम है gewelddadige beroving, ये बड़का पैसा, vreemde valuta, SRD, गहना, कागज पत्तर, smartphone, ई हरामखोर चोरी करे रहा। ये गिरफ्तार है। Medeverdachten, एकर दोस्त लोगन गिरफ्तार हुए, लेकिन ये फरार था। सिपाही अब इनको भी उठाया। तो हमारे सूरीनाम के जनता, बहुत विशाल बात है कि ये राक्षस गिरफ्तार हुआ है और कानूनी तौर पर अब इन्हें अंजाम तलक पहुंचाया जाएगा। प्यारे भाइयों, हम आप लोगन के नाम पे दैनिक समाचार को पुकारीला। देखिए, ख्याल करियो, बहुत बरखा बरसत है, पानी के बेर है। Verkeer में आप लोगन न जाइयो race करे पगला घत। Neemt u het rustig aan। जाने तो, neemt u het rustig aan हमारे भाइयों। No go suku probleem gi yusrefi, no go race ना। हमारे देश के जनता, onverantwoordelijk gedrag चारों कंती मनई देखावे है और जो ना ठीक बा। अब हम आई गईली है स्टार न्यूज को छोड़ करके waterkant.net पर। और कुछ करत होइयो तो आई के सुनो तमाशा, खाली तमाशा देशवा में। जोन न सोचियो वही सब आज के दौर में बड़ी जोर जोर होहेगा। Onthoofde vrouw in woning aangetroffen, zoon met hoofd in auto aangehouden. तो प्यारे भाइयों, शुक्र है कि ई बात सूरीनाम में न भइल बा, या नीदरलैंड में भइल है। 63-jarige vrouw, एकर मुड़ी काट देइस है सबन, और थोड़ा देर बाद ओकर 31 jaar के बेटा snelweg पे मैया के मूड़ी लेकर ये गिरफ्तार हुआ है। तो देखो तमाशा, ये verdachte देखो गिरफ्तार भइल है। और ऐसे लड़कन भी रहे हैं ना, जोन अपने माँ का भी नहीं हो पाते। दुख की बात है, न चाहत रहा ई सब चीज होवे के। सुरीनाम म न भइल है, नीदरलैंड में, मार न चाहत रहा। हर हाल में, हर कीमत पर ई आदमी शैतान है और किसी का नहीं हो सकता ये हरामखोर। हमारे देश के जनता, हम और आगे आप लोगन को लेकर के बढ़ीला। और देखो, और आगे बढ़ते हुए, और आगे बढ़ते हुए, man aangehouden voor smokkelen van schaap uit Guyana naar Suriname। तो देखो भेड़ा, देखो भेड़ा खड़ल है ना। और आज के दौर में जनावर ना भेड़ा को भी नहीं छोड़ते। सुरीनाम के जनता लोगन, कोरंटाइन पोल्डर के politie एक आदमी को गिरफ्तार किया। और काहे गिरफ्तार किया? ई भेड़ा smokkel करके गुयाना से सुरीनाम ला रहा था। और 9:15 maandag के सबेरे 14 अप्रैल को निकेरी में politie एके उठाइस है। सुरीनाम के जनता देखो तमाशा भैया, एगो भेड़ा के लाइस है और politie से बोले, cadeau मिलल बा। जी हाँ, ना, लेकिन ये गिरफ्तार है और politie छानबीन करे है। रसरी लगल, ब्लैक बेली देखो खड़ल है। प्यारे भाइयों, लोग कुछ भी करते रहते हैं यार, ना? हमारे देश के जनता, gemaskerde man ना, देखो, gemaskerde man neemt tas met cash weg uit auto van leverancier। एगो brutal, जी हाँ, एगो चोर तलहिया मंगरवा के संझा के एगो गाड़ी में से ना दुकान के आगे खोम्परस्ट्रात के tas निकाल लिया। 29 jaar के leverancier LM ना, ई बेइसक रहा, सौदा lever करत रहा। और उ देखे कि tas ओकर गायब है। Camerabeelden देखाइस कि masker पहने एक आदमी गाड़ी में गइल, tas लिया और प्यारे भाइयों, बैठ करके गाड़ी में वेतनोवा में ये जा रहा है। तो सूरीनाम के जनता, politie को तार किया गया और तलाश जारी है। तो देखो, हम आपको बताइला, ये रोज बोलीला, हम ना जानी आप लोगन ना ख्याल करो कि का करो है, ये कि भूल जाओ है। अरे तू एगो bedrijf खतिन, अरे सौदा lever करे तू, leverancier बाटे, direct तू ontvang करे पैसा, त तू tas कैसे रख ले? अरे भाई, तू tas कैसे धरे है कि कोई भी आसानी से पा जाए? कितना verantwoordelijk तू अपन काम करे है ना? ये एक सवाल भी है। और हम रोज बोलीला, आप लोगन कारबार करो है, ठेकेदार अंदर नेइमर बाटे ना, इंस्ट्रक्शंस देवो कमकर्तन के, इंस्ट्रक्शंस देवो, बतावो, ऐसे करे, वैसे करे। दुई जने पठइले तू सौदा लेइफर करे के, त एक जने अलर्ट रहे, maar dat gebeurt niet, और इतना makkelijk से पैसा गइल, या बहुत अफसोस की बात है यार। Hoe verantwoordelijk, कैसे तू तास धरले कि कोनो पाई गयो तो वह माओ लेके चल गए, और कैसे तू पैसवा फोकस ना करे? Zijn allemaal vragen, ना? और सिपाही अब onderzoek करता है। या हमारे देश के जनता jammer, अफसोस की बात है, और हम लोग और आगे बढ़ते हैं। या आपको बताया जा रहा है, और auto van student gesloopt। देख भइल तमाशा, एगो स्टूडेंट के गाड़ी universiteit के मैदान पे sloop होई गे बा। तमाशा खाली जनता, Toyota Vitz, एगो स्टूडेंट जोन पढ़े है मंगर के 10:30 से 11 बजे दिन के universiteit के कॉम्प्लेक्स पर sloop होई गे। Bumper, koplamp, mestlampen, kentekenplaat, सब चल गए है। और आगे के zijruit भी फोड़ दिया गया। और गाड़ी parkeer था gebouw 17 के आसपास। स्टूडेंट बतावे कि अब्बे एक बरिस से ओके गड़िया ना है, और देख का भइल। और वो फरमाता है कि बड़ा अफसोस होता है कि ऐसा हो गया, दुई वक्त है इसे, फिर भी। तो सूरीनाम के जनता beveiliging आदेक के कौन ची करे खात बा? मुंह पिटावे खात का? है ना? En प्यारे भाइयों, aangifte हुआ है और onderzoek चालू है। अगर आपको जानकारी है तो आप तार करें 8989 737 पर या 8988 763 पर। है? दुई दुई wachthuis हैगा। अरे bewaking wachthuis में बैठे का, ले खोरन घत। खाली तमाशा भैया। और कोई ना देखिस है। इतना चीज उखाड़िस है गाड़ी का, sloop हो गए है, बाकी कोई ना देखिस है कुछ। बड़ी गजब की बात है। देश के जनता लोगन, हम आप लोगन से बताइला, देखो सरामाका के parlementariër महेंद्र जोगी, उ बोले stemmen voor de NDP betekent armoede uitnodigen। अब सरनामी में बताई, महेंद्र जोगी बोले, जनता जब NDP पे stem करिए, त गरीबी, फकीरी, ना, इस सबको नौता यानी दावत देने के बराबर है। और सही बात है। जानो काहे सही बात है? अरे NDP, NDP आप जानो हैगा कौन ची करके बैठल बा? देश को नाश करके बैठल बा, चपराही के धरिस है। एही NDP है, भगल उतर के, ना, बोले lanti कमकर्तन के पैसा ना भर पाबे, तू लोग देश ले ले। थोड़ो भुलाई गइलो, आप लोग बड़ी जल्दी भूल जाते हो ना। ई NDP के parlementariër लोगन gekozen थे ना, लेकिन एक रोज भी ना गएला असेंबली में, ओपोसिसी में। ई सब मनई से आप कौन उम्मीद लगैलो है? एनडीपी जानो का करिस रहा तो सब नाश करके धरिस है, पलाटा एकदम करके धरिस है गा। और आज आप लोगन के हमदर्द बनते हैं। सूरीनाम के जनता मूड़ी सफा कर लियो ना। और हम हरदम समझाइला, आप जाने हैगा कि के चपराई के धरिस है और के मेहनत करे है और के बॉयकॉट करे हैगा। तो प्यारे भाइयों, अचानक ई लोगन आपका हमदर्द बनने का दावा करे है। ना जइयो ई सबके हारी में, ना भुलइयो, वरना बहुत गड़बड़ हो जाई। जोन सब बनल है, फिर नाश हो जाई। तो प्यारे जनता लोगन, ख्याल करियो मोई से, और सब तलक ये पैगाम भेजते रहे। महेंद्र जोगी कहिस हैगा, एनडीपी को स्टेम करियो त बर्बादी ही बर्बादी का नाम है। देश के जनता लोगन, हम और आगे बढ़ेंगे और 19 jarig steelt हमारे भाइयों sieraden van vriend tijdens Bolleren, है? 19 jaar के रोहित borrel करत रहा, दारू पियत रहा ना, और एगो दोस्त के गहना चोरा लिया। और ई सब जाने कहाँ भइल है? एगो नाइट क्लब लगे इंदिरा गांधी weg के, 34 jaar के aangever SB बोले, हम verdachte भेटैली, Welgedacht Bijweg ना, इंदिरा गांधी weg में। बोले, बीर हम लोग पीली और गईली नाइट क्लब। तो जनता बोले, हम अपन armband और केती गाड़ी में छोड़ देली, दोनों चल के दोनों गैल दारू पिए। हाँ, गैल दारू पिए दोनों और फिर घरे चल गए। Aangever Rohit के घरे उतार के घरे जात रहा। सबेरे देखे कि ओकर गहना गायब है, गाड़ी भर खोजिस ना मिलल ना। और कांटेक्ट करिस है eigenaar से nachtclub के। जनता कैमरा लगल रहा और beeld पर दिखावे कैसे रोहित चोरी करे है। या एन देश के जनता, यही सब तमाशा देखो भइल बा। देश के जनता लोगन, रोहित पकड़ा के बंद हुआ है और ई नौजवान को देख लो भैया, घरे न जाई पाइलू सूते। नहीं, उ रोहित के बैठाई के ना गइल क्लब में और रोहित ओके वहां भिखमंगा कर दिया। तो बुरे काम का नतीजा बेटा बुरा होगा ना, अच्छा कहाँ से होगा? तो देश के जनता, ओही खात हम आप लोग से रोज बोलिल कि अगर प्रॉब्लम ना बा, त ना जाइए खोजिए। अंदर जोन ढेर प्रॉब्लम मिलेगा, मोई से रहियो ना, और नाख्त क्लब जाइयो, पतुरियन के लगे जाइयो, तो यही सब चीज तो होई ना। तो आज के लिए इतना काफी है। Verkeer में ख्याल करियो, बहुत बरखा है, या चोरन चपाटन से भी होशियारी से लड़कन के ख्याल करियो मोई से यार। मनई लोगन लड़कवन के भरमावे है, अम को पकड़े पेदोफिल मलिच्छन, ई सबसे बचइहो। और कोनो पतुरिया मलिच्छिन या कोनो कुपारी, ये मछमाछी मलिच्छ आपके घर ना उखाड़े पावे। भरोसे पे रहे या और फरेब ना करे। किसी के साथ बुराई करियो तो अपने अंजाम का भी इंतज़ार आपको करना है। मौज से रहियो, समझावे भर के नाता है। हमारे देश के जनता, सूरीनाम के बहरे online, Facebook, YouTube, चारों ओर आप सुनते हैं, प्यार देते हो। मौज से रहियो, आप लोगों के चेहरे की मुस्कुराहट सलामत रहे। आज के लिए अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। नमस्ते, राम राम। Goedenavond, goedemiddag, इंशाअल्लाह जिंदगी रही तो फिर मुलाकात होगा। शुक्रिया हमारे दोस्तों।